लइकन के एकदम में नइखे मजाल कि कर दे हल्ला हमार मौजूदगी में फिलहाल। सबके हमार ब्लॉग में स्वागत बा जी। मार्च मने होलिका दहन का बुचकी कढ़ा कड़ी नी तब न मनी जी। यारी जोड़ो शोरों से होत बा। पहिले आलू उसनाई फिर जाके सारा काम सड़ियाई। क्यों कहूँ जी, होली में तो पकवाने पकवान बा। यार के साथे एकजुट मिल के खान पान के साथे कन के भी रखल जाला ध्यान से ता हमरा के बहुत भावेला जी। वो ता बा बुराई पे अच्छाई के जीत। यारी के मामला देख सकलू है एकदम सीधा साधा इसे लेके ऊपर तक जी। मुनि होवे के नहीं चाहे चूक का छनात बा सब कहता भूख भूख यरका चाहे ललका बनी त मिली सबके खलका खलका। जी राउर सबके पता बा ना होलिका के रहिल बुआ जी हलाद उनकर भतीजा बिना तल भुंज के खानो चीजा चीजा। हमारे यहाँ बनता आलू गोभी बैगन फ्री बंदा चना जना पालक दुआ ब्रेड चाप जी में रहे के चाहिए मसाला कम कि मिर्च न लगे थोड़ा थोड़ा दम के साके हाथ में रहे दम कि खाए में लगे ना माजा एकदम कम। मोट मोट काम तो हमहू करें जी ने इधर उधर वाला काम एक के करी ठीक नहीं खे कुछ करे के चाहिए धोवे के मिलल हमरा के है कि हम धोवे वाला काम बड़ी बढ़िया से करे लीजी। हाँ बंदा के बचका इतना अच्छा लगेला में मटेरियल डलाला हल्दी मिर्चा आज लहसुन सग्गा निका मुनी पानी बिना जाके मिली तो छनाई जी। स्वाद अनुसार नमक ज्यादा नहीं कम नहीं तो मिजाज हो जाई छाना छन का में डाले के खातिर बिना नमक वाला बना है जी। काहे बना है नहीं खे पता बा का ना तो पता रखे के चाहिए का हम खाईनी आलू वाला हम दमे दम मम्मी हम दोनों छिले तानी कमे कम दूसरे में बनल रहे प्यार लियावत रहे बार बार धरात जात बा। यार के रिवाज के अनुसार त्योहार के सबसे पहले भगवान के हक जैसे मिलेला सब के सब है कि शुरुआत होके के चाहिए अच्छा भरल पुरल परिवार रही साचा कठौतिया देखा तानी ओकरे में भराई सब भी एकदम खाली लगता। हाँ जब बन जाई पन भोग आपके जरूर लगाई एगो दुईगो तीनगो चारगो नहीं खे पाँचों पाँच जी नाच के कायम हैप्पी होली।